ତମେ କିଏ ତମେ ଆରେ କିଏ ତମେ ମାନେ କିଏ ମୋ ପୂଜାକୁ ଆସି ଭଗ୍ନ କଲ କାହିଁକି ଆରେ କିଏ ତମେ ମାନେ କୁହନ୍ତୁ ବାବୁ କୁହନ୍ତୁ আরে হে ব্রাহ্মণ আমি হউছু বোকামা মহারাজাঙ্কর পরিচার মানে আজি তো ঘরে পাড়ি পড়িছি এক সগড় ভাত পিঠা এক সগড় মন্ডা পিঠা ও বড় হল দিটা তারপরে নর মଣିষ গোটিয়ে এতিকি জিনিস ভালুকি নদী নিকটরে কালি 10টায় পৌঁছাই দেবু নহলে তো ঘর পরিবার সমস্তଙ୍କୁ আসি মহারাজ গিলি দেবে বকাসুর মহারাজ আসি গিলি দেবে हे भगवान हे कौन हो गला अरे कौन हो गला एबे मु कौन करबी ना उमा देई मो भाग्य रे अछि कौन घटी गला उमा देई अबे ब्राह्मण बुढ़ा तो पानी पड़ी आउ तू कांद गोटा करके एमती कहूचु कहीं बे मामे तो कांद गोटा शुणा को आसिनु शीघ्र शीघ्र काली 10टारे पहुंची देबु भालुकी नदी निकटरे आमे आसुछु एथर भाई हे भगवान हे कौन हो गला उमा देई हम भाग्य रे पुणी एड़े बड़ दंड मिलबार थिला ता पुणी बकासुरंक पाली पड़ी जाइछि हमरी घरे कौन करिबा हेबे हम कौन करिबा उमा देई से बका महाराजा को आबे एक सगड़ भात पिटा आउ एक सगड़ मंडा पिटा ता संगरे नर मनीष गोटिए मु काहीर देई पारिबी उमा देई मु काहीर देई पारिबी मु देई पारिबिनी स्वामी आपण काई केमिति कांदुछंती भगवान हमको जहा करिवे ता हबो चलते स्वामी भात पिठा जोगाड़ करके हमें पठे जावा बापा मु जीवी बापा मते दे दियो बापा मु जीवी अरे मु जीवी बापा मते दे दियो मु चली जीवी बापा अरे पुत्र होइकी बापार ऋण सुझिबा पितार ऋण सुझिबा कर्तव्य बापा कर्तव्य ना ना रे धन तोते आम केमिति देई पारिबु अरे तू हमर गोटिए गेल्हा पुओ अरे तोते से बकासुर को खाइबा पई मो देई पारिबिनी रे धन चल मु भात पिठा जोगाड़ करिकी अरे कहा पठेवा को पड़ो मु भासी गली उमा देई मु भासी गली डोगरी
ଆରେ ମତେ ଦିଅ ବାପା ମୁଁ ଚାଲିଯିବି ମୁଁ ଗୋଟାଏ ଝିଅ ଆରେ ମତେ କାହା ଘରେ ଦବା ପରି ହେଲେ ଯୌତୁକ ଦେବାକୁ ମୁଁ ତୁମର ବଚ ହେଇଯିବି ବାପା ଆଉ ମତେ ଦେଇଦେଲେ ସେଇ ବଚ ମଧ୍ୟ ସବୁ ଚାଲିଯିବ ବାପା ମତେ ଦେଇଦିଅ ମୁଁ ଚାଲିଯିବି ବାପା ମତେ ଦେଇଦିଅ ମୁଁ ଯିବି ବାପା ନାଇଲୋ ମୁଁ ଯିବି ନାଇଲୋ ମତେ ମୁଁ ଯିବି ନାଇଁ ମୁଁ ଯିବି ସ୍ୱାମୀ ଆରେ ମତେ ଦିଅ ମୁଁ ଚାଲିଯିବି ନାଇଲୋ ମତେ ତୁ ନା ଆରେ ମୁଁ ଚାଲିଯିବି ନାଇଁ ବାପା ମତେ ଦିଅ ବାପା ମୁଁ ଯିବି ବାପା ମତେ ଦିଅ ମୁଁ ଯିବି ବାପା अरे अरे कौन है जी आलो हे उमा देई अरे काई के एमिति कांदवाली करूछ कुह अरे एते मो आसिला दिनटु केबे हेले मते एमिति कांदकटा केबे मते देखिनी कंदाकटा केबे मते देखिनी आ आजी काई के एमिति अरे पातिट नगरी कांदुछ कुह अरे कुह कौन करिबु मा आम भाग्य रे जा घटिची मु आउ कौन कहि पारिबी मा से बकासुरंकर घरे पाळी पड़ीची मा पाळी पड़ीची अरे कुह भलरे कुह ताहले तो मु जानिबी ताहले सुन मा आमे कहि दउछु दिसगण भात पिटा गोटिए मणिसा देवाकू पड़ुची नीति देवाकू पड़ुची नीति खाए से राख्यास माग खाए से राख्यास भात पीटा हेला किंतु भात पीटा हेला किंतु देव किए नहीं ताकू देव किए नहीं बुझिलवा माता बोबाड़ी पड़ी आज आम घर कांद बोबाड़ी पड़ी माँ काहाकू बकाकू देबू काहाकू बकाकू देबू नसुरई किछि माग नसुरई किछि काहा
କାହାକୁ ବକାକୁ ଦେବୁ ନସୁରଇ କିଛି ମାଗ ନସୁରଇ କିଛି ବୁଝିଲ ମା ଥାଉ ଥାଉ ଆଉ କାନ୍ଦନି ମୁଁ ବୁଝିଗଲି ପଡ଼ିଶା ଘରର ଭାଇ ଯେତେ ପରତା ସମାନ ଜଣେ ହେଲେ ଆପଣାର କେହି ନାହିଁ ଆମେ ତୁମ ଘରେ ରହିଛୁ ଯେତେବେଳେ ତୁମକୁ ଦୁଃଖ ହେଲେ ମଧ୍ୟ ଆମର ଦୁଃଖ ନୁହେଁ ମାନେ ମାନେ ଆପଣ କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ମା ମୁଁ କହୁଛି ମୋର 5ଟି ପୁଅ ଅଛନ୍ତି ସେଇ ଭିତରେ ଜଣକୁ କାହାକୁ ପଠେଇଦେବି ଯାଅ ତମେ ଭାତ ପିଠା ଯୋଗାଡ଼ କରିକି ନେଇ ଆସ ମୁଁ ମୋ ପୁଅକୁ ପଠେଇଦେବି ମା ଆପଣ କଣ କହୁଛ ମା ଆରେ ତୁମ ପୁଅକୁ ପୁଣି ସେଇ ବକାସୁରଙ୍କ ନିକଟରେ ପଠେଇଦବ ହଁ ରେ ବ୍ରାହ୍ମଣ ତମେ ଚିନ୍ତା କରୁଛ କାହିଁକି ଯାଅ ମୋର ଗୋଟେ ବଡ଼ ଦୁଷ୍ଟ ପୁଅ ଅଛି ମୁଁ ତାକୁ ପଠେଇଦେବି ଯାଅ ଶୀଘ୍ର ନେଇକି ଆସିବ ହେଲା ହଉ ମା ତମ ତୁଣ୍ଡ ସୁତୁଣ୍ଡ ହଉ ମା ତମ ପୁଅର ଗଟି ପରମାଇ ହେଉ ତୁମ ଧର୍ମ କଥା ଯୋଗାନ୍ତରେ ରହିଥାଉ ମା ଏଥର ଆମେ ଆସୁଛୁ ଚାଲ ଉମା ଦେଇ ଚାଲ ଏଥର ଭାତ ପିଠା କହିଲେ ଧାଇ ଧାଇ ଚାଲି ଆସିବ ପେଟୁ ମାଦଳ ଆରେ ଆସୁ ତାକୁ ମୁଁ କହିବି ସେଇ ବକାସୁରଙ୍କ ନିକଟରେ ନେଇକି ଯିବ ହଲ୍ଲ ଶଗଡ଼ ଧରି ଏଇ ତ ଆସୁଛି ଆଉ हे माँ आलू कोठी भात पिड़ा बोली कहूथिलु गो कह माँ मागी देखो मत बहुत खाइबा की इच्छा होची ए बनवास आसिला दिन केबे हेले खाइनी गो भात पिड़ा माँ अरे पेट्टू मादल तते के खबर नै छिबो रे भात पिठा बोली धाई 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 भात पिठा मागी दे मां बोले खाउछु माँ अरे माँ बासना वारी आसुची माँ एटी कोउटु गुड बासना आसुची माँ की बासना भात पिठा बासना ए माँ मागी दे जल्दी मागी दे कोउटी अछि भात पिठा पाखरे भात पिठा मागी देवी रे तते मोची को
ଭାତ ବିଡ଼ା ବୋଲି କହୁଛି ଶୁଣ କହି ଦଉଛି କାଲି ସକାଳେ ବ୍ରାହ୍ମଣ ଘର ଗୋଟେ ଶଗଡ଼ ଭାତ ପିଠା ଆଉ ଗୋଟେ ଶଗଡ଼ ମଣ୍ଡା ପିଠା ବଡ଼ ହଲ ଦିଟା ତାପରେ ଏଇଠିକି ଆଣିକି ଦେଲେ ତୁ ନେଇକି ଯିବୁ ବାଟରେ ଯାଉ ଯାଉ ଯେତେ ଖାଇବୁ ଖା ଆଉ ତ ହାଣ୍ଡି ପଟରେ ଯେତେ ଭରିବୁ ଭର ହେଲା ମା ତୁ ସତ କହୁଛୁ ମା ଆଉ କଣ ମିଛ କହୁଛି ରେ ଏ ମା ମୁଁ ଖାଇବି ମଣ୍ଡା ପିଠା ଖାଇବି ଗ ଭାତ ପିଠା ଖାଇବି ଆରେ ୱାଃ ଆସିଗଲା ରେ ବଡ଼ ସୌଭାଗ୍ୟ ଦିନ କାଲି ସକାଳେ ଆସିଗଲା ରେ ବଡ଼ ସୌଭାଗ୍ୟ ଦିନ କାଲି ସକାଳେ বনবাস রই পিঠা খাই নাই বনবাস রই পিঠা খাই নাই রই খাইবি আনন্দে বসি সগড়ে আসি গলা রে বড় সৌভাগ্য দিন কালি সকালে বড় সৌভাগ্য দিন কালি সকালে পুড়ি নরিয়া খরা মন্ডা পিঠা তিয়ারি পরা বাবা মন্ডা পিঠা মা আরে তিল পুড়ি নড়িয়া খরা এ সবু থিব বাবা মো পাটিরে লাড়টা বাহারি যাଉଛି সেই কথা শুনিবারু আউ গুড় চিনি খিরি সামিসি হইথিব সুজিকা খরা মুয়ালিয়া পিঠারি শাসইতে মুয়ালিয়া পিঠারি শাসইতে রাই কৌ কৌ লাল ঢুকুচি গলে আসি গলা রে বড় সৌভাগ্য দিন কালি সকালে বড় সৌভাগ্য দিন কালি সকালে ए माँ जा जल्दी जाइए पठे देबू हैं आउ लेट करिबुनी गो शीघ्र शीघ्र जाइए पठे देबू से ब्राह्मण बुढ़ा बुढ़ी को हैला हौ रे ताहले मु आसुची से ब्राह्मण बुढ़ा उड़ी को मु पठे देबी तो बागरे हरसळ संगरे हैला हौ माँ जा तू शीघ्र जा जाइए पठेबू हैं हौ रे तेबे जा आसुची अरे वाह एक सगड़ भात पिटा आउ एक सगड़ मंडा पिटा आउ पड़ हल दीटा संगरे पुणी ए जगह को आनी देबे ना छड़ा राक्षस केते खाइबो मु देखिबी केते खाइबो मंडा खिया असुर ताकू गोटे हेले मध्य खाइबा को देबिनी सब तक मु खाई कि छड़ा सही राक्षस को निश्चय बध करिबी जाय एथरा से मानंकर आनिबा बाटको अपेक्षा करी रहिबी।